नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय नमः शिवाय मन्दाकिनीसलिलचन्दनचिताय नन्दीश्वर प्रमदनादमहेश्वर मन्दारमुख्या बहु पुष्पसु तस्मै मकाराय नमः शिवाय शिवाय गौरी वदनारविन्द्याय सूर्याय दक्षध्वरणाशकाय श्रीनीलकण्ठाय वृषभध्वजाय वसिष्ठकुम्भोद्भवगौतमादिमुनीन्द्रदेवार्चितशेखराय चन्द्राकवैश्वानरलोचनाय तस्मै वकाराय नमः शिवाय यक्षस्वरूपाय जटाधराय పినాకస్తాయ సనాతనాయ దివ్యాయ దిగంబరాయ శివాయ ఇది శ్రీ పంచాక్షరి స్తోత్రం సంపూరణం ఈ వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే ఒక లైక్ ఇచ్చి నన్ను ఎంకరేజ్ చేయండి నా ఛానల్ని సపోర్ట్ చేస్తున్న మీ అందరికీ Thank you.